मैगरका बिला जयगुरु बाबा। यी भागमा हाम्रा बटैया खेटुवा शीर्षकका बटगोइलर्का बाटी। सब तुम्हारा कारण हो। मले कुक बेगारी करले से का हुइटा? उत्र बेगारी पे करनी सिक्लो। अब खिच्चा हो खो। सारा खेटो लिवा डरलो। यी लाला फे भगलु तो हो का हुन? जत्रा हुइले से कब्बू खिच्चनी पुगहिस। अब अल्लाह अल्लाह खाइका हुन। यह घिसलक त पाप लगिस। ओकरा के लड़का परका बाटिस की का? नम ठुटना सारे। एक चो जैना हो जे हो मल्लिको से बटोई। बेलभरान बर्की आपन मन का टाङ झरैने बमकठी। सारा रिस आपन ठलो मझार्थी। सोहना चुपचाप तर मुन्टी करेला पली रहट। ऊ सोच समझ से बाहर रहट। यी परियारका तीन ठो छाई एक ठो छावा जिन्कीका आधार हुइथिन। बर्की छाइक सारिसा प्याट बठैथिन। गुरुवा ढामी डाक्टर लैजाइट हैरान हो स्याकलबाट। आबिन चुमर निहुल हुइथिन। गरिबी कारण लड़का प्रकन स्कुल पठैना फे ढौढौ बाटिन। उत्रक पाँजर लौल बुरहान घर, लिखन रान घर दक्षिण, सर्कक पश्चिम पाँजर अकल खरान ओ भौरान घर, आँजर पाँजर और घर फेबा। लौल पुरानो लिखन रान घर सबसे लघु घर हो। लाले लौल पुरान घर टर्ना हो। हिकनक पहिला घरक नाउँ त मन्द्र्यान हुइटिन। घर फुटल पाछा टर्लिक लहिरी गाउँक नाउँ से हिकनक घरक नाउँ लौल पुरान पड गइलिन। सोहना चुल्हा ओ लाल्या सग्ग डाडु भैया हुइट। हिकनक घर फुटलक 9 साल हुइटिन। चुल्हा गाउँ पूर्वक पाँजर ओट्टी घर बनैला बा। घर फुट्ना से पहिला हिक्र भारी मिल्ना रल। कहूँ केहू एक जन कुछ समस्या पड़ल कि सबसे मिलकर निपटाइट। गाउँ मनै यी डाडु भयनका एकटा डेक्क डङ्ग परट। हिक्र त राम लक्ष्मण भरत हुइट कहट। एक भाइ और निहुलिन कैका कमी महसुस कराइन्। घरक टर्निन या कहीं हिकनक जनिनका पठ सम्बन्ध बिग्रटी गेल रहिन्। टर्निनका बाजाबाजले घर फुट्नासम्म पुग गइल। माघमा घर फुटबेर हिकनक मनका मार पिटाहुर हो गइलिन्। खास कैका लरिया गुइडाँगर भाँडा बर्तन वो सुर बाटबेर मनमुटाव सुरु हुल रहिन्। सायद गाउँक मनै पहिला बार हिकनक झगडा देखला। उडिन से हिकनक बोली बन्द। एक औरक देखला से आङ छरछरैठिन्। वैशाखमा हिकनक ढेर गङ्ग्रा मलिकुवा बेगारी कर बलेल रहिन्। नेपालगञ्जक आदर्शनगर कना ठाउँमा अधेरन सारी सा मलिको बेगारी कर पर्थिन्। लाल्या एक दिन आघा मलिको घर पुगल रह। घाँसले अर्जराइल बारी पुरा साफ पार्स्याकल रह। पुरा रुग रुग बारी ओसिन साप गिज्वर रनास छप्स्यार बारी त पुरा फरसर बना राखल रह। ढेर गग्रक जन्नी यानि कि किसाननका लाग महारानी घनघन बारी हेर जाए। महारानी करिया चस्मा निकारका बोला, त त साह्रै राम्रो छ छोटका, त जस्तो असल थारू अरू कोही छैनन्। काम गर्ने कहिल्यै नथाक्ने, कुरा मान्ने, सोझो इमान्दार बलियो पनि। यो साल त बजगरुवा खेत तलाई नै दिन्छु, ठिक छ छोटका? लौलपुर्या माखुर खैलक डाँट देखैठी खिसिक्क मुस्काइट। हो जाए हजुर, मै लगा रामसे लगैनामा का बा हजुर, गुई डाँगर बलिबाट। ऊ आभिन जाँगर लगाएका काम कर भिर जाइट। जिन्दगीमा यी मेरी खुसी पहिला बार हुइल बा। आपन डाडुन से राता रात धनी हुइना सपना देख लागत। यह ब्याला और अठेरो चुकली लगेना बरुवार मौका पाइट। ऊ अठेरो रहत वाकर सग्ग बर्का डाडा सुहना। ऊ फरो ब्याट पकड़ला तर मुरी करैटी महारानी से चुकली लगाई भिरट। सोहना टोहिन कसिन लागत मल्किने? खै त के भनौँ, ठिकै लाग्छ। अहिलेसम्म त बाली दिएकै छ। किन र छोटका? तँलाई थाहा होला नि आफ्नो दाइको बारेमा। डाडु रलसे त का म रोइसे पत्री निकट हट टोहन पट नि हुई केक्रो ठे नाबटै हो लाल्या कह टहगैका। फे मही डोस लगाई एक त वसा रिसाइलबा महिसे घर फुटबेर एक टुटल कौरी फेनि दियाल कंगाल बनाएका छरल मही। केही पाएनस् तैँले? लिनुपर्छ त, मुद्दा हालिदिनु पर्छ नि। त साह्रै सोझो छस् के। अँ के भन्दै थिइस् भन् त? लाल्या आँजर पाँजर हेरट के हो नि ड्याकट। हेरो मल्किन्या सोना ठिक मन्या नि हो। हजुर उक्र ख्याल निकर्लो हे पो। ऊ हरेक साल धान गहुँलाई नुकालिहट। यी साल कै नम्बर लाइटियल मल्किन्या? खै यो साल केही पनि भएन भन्दै थियो। असिना पानीले सबै खत्तम गरिदियो भन्दै थियो। यस्तै 10-12 नम्बर होला। कहाँ रही मल्किन्या? कौन सा पत्थरा पानी परल जे? लाही काइल रह टब्ब पर्लक पथरा पानी कसिक लाही खतम हुए। सब झूठ हो। खुड्डमै वाकर खेनोमा लाही देखलक उइटो। बाबा यी साल सबसे ढेर लाही ओकरा विलुइस। उ कम्ती मलगर दिवा बा। उ फटक बाट काले मुमल किने डुबादारी अपना होखन। घर फुट बेरिक रेस पुराका पुरा महारानी ठे अराइट लाल्या। सुहना खालत बिगर्ना जाल बिन्टिबा मनमा मद लालेना यह बरुवार मौका होइटेस। उ अंग्री देखैटी घट हेरो मल्किन्या 4 कुंटल से कम लाही निरलुइस। निपटेबाट हड्ड गोठला सब नुकालिहल। वाकर जन्नी बाटी सबसे खराब जतरा बाले लगाइट सबका सब नुकालिहट। यी बात सुनकर मल्किने मन का रेस लग्ठेस। लाल पियर ट्यारा देख पर्थेस। आब्बा कच्च खालिउ कनास देख परट। देउ मुला सुहना साले यस्तो रहेछ रे। मा टोक्ने थारूको बुद्धि कहिले पुग्ने होइन। साला त्यो चोरलाई आउन they, मैले जाने छु के गर्नुपर्छ उसलाई। थारूलाई जति विश्वास गर्यो त्यति नै ठग्ने रहेछन्। आपन डाडक विरुद्धमा दुनियादारी कह पहिलकमा उहीका बडा खुसी लाग्थेस। वाखर बिहाल पार्दैन कना बहुत चहरल बाटिस। ऊ फेर से आपन मन का खबिरट। मही चोरी ना लगे हो मल्किन्या, हमार दुश्मनी ना करा दे हो। ज्या कनु ऊ सब सच हो। मार झुट बोल्न बानी फेनि हो। मार बारेमा जनला टोइ बुका हुँ। तँ चिन्ता किन गर्छस्? खुरुखुरु आफ्नो काम गर्न। यसपालि त्यो दिवा तैँले लगाउनु पर्छ। यी सुनक ऊ झन् खुसी हो साइड। आज मजा आगेली जुहीका वर्षौँ से रलक दुश्मनिक रिजल्ट आज जुवा पाइलस लाग्थिस। अबदेखि दक्षिण दिवा र बजगरुवा खेत तैँले लगाएस्। मैले तेरो बर्कालाई सिधै लगाउन पाउँदैनस् भन्दिन्छु। तँ घर गइसकेपछि आफ्नी श्रीमतीले काम गरेर पठाइदिए है। राजाको मालिस गर्नु छ, मैले मालिस नगराएको पनि धेरै भइसक्यो। अनि चामल पनि केलाउनु छ। हो जाइ हजुर, चिन्ता नाल्यौ मल्किन्या, म तुरुन्त पठाइम। घर बैठला का खिचै जन्ने भाँडावारा मिस्ना हुई त छाइया फे पठाइदिउँ कि मल्किन्या? स्कुल फे आजकल ढ्यार पढाइ नि होइथिन्। पढाइदिएस् न त, तर ख्याल राखेस् अरूले कमलहरै भन्लान्। आमासँग नेपालगञ्ज महारानी कहाँ घुम्न गएको भनेर सिकाइस् नि। ए यसो गर, नपठा, बेकारमा किन पठाउँछस्? तेरी जन्नीले गरिहाल्छ नि, किन भात मार्न पठाउँछस् त्यसै? बन्जाइ हजुर बन्जाइ। दुपहरिक चिटिङ्गा घामा कुहीका मतलब निहिटिस। मसलबा कामामा एकोर पस्ना आका सारा जीव भिजल बाटिस। औरौर चिटिङ्गा घामले सुक्लक पस्ना जुलुवा पुरा उज्र न्वान उज्रल बाटिस। जिन्दरोनको बेगारी सारी साकर पर्ना सोना मन्डी पर्थिस। ऊ महा डोठारमा बा बेगारी निकोरोटो बटैया लगाइने पैना बटैया निलगेले से जहान का सिकपल नाकना समस्या। बेगारी जाउँ कलसे पुरा दास बनका काम कर पर्ना उहीका काकरौँ काकरौँ हुइटिस। आखिर परिवार हपाला पर्ना बाटे सोना वाकर जन्नीका यो चो कचकचा सिक्लिस। यी साल बटैया निलगेले से भुक्ल रह पर्ना बा। यी सोचका विद्रोही मन शिथिल हुइटिस। ऊ मन मुआका होइला सेपे मलिको बेगारी ग्लाक धीर धीर पौली बढाइट। दोसर दिन सन्झ्या हुई बेराट ऊ मल्काल अङ्गनमा आपन गौर ग्वारा ट्यागट। वाकर मनमा चैन निहुइटिस। मुख कर्छ्यौँ बाटिस। जिम्दारनका व्यवहार आपन गरिबी ओ बाध्यता से अच्यातल बा। उहीका बेगारी करना रत्ती भरफे मन निहुइटिस। वाकर मनमा विद्रोह जन्मटिस। घरी जोसमा आइट ओ मल्किनेक मुनिम पत्थरा बजार्नु कि कनास रिस उठेस। फेर से घरक समस्याले शिथिल हुइट। ऊ छटपटाक रहि जाइट। बरन्दक पन्जरक मोटरसाइकलमा लजर बिछाएको घरक पीडा हो मलिको चाकडिक बिचमा लडाई मजल रहट। ऊ कहाँ बाटु काक्रा आइल बाटु कना विश्वास याकट। अचानक मल्किन्या निक्रट। के र्याछस् तैँले? काम गर्न आछस् कि चोरी गर्न? ऊ झस्कट। वाका दिमाग खराब हो जैठिस। एक लाग असिन बाट सुनक मनका रिस उठिस। उहीका मुख ख्वाला मनका जवाब दिन लग्ठिस। तर काक्रा बिचारा सोना वाकर उपर पर्यारिक बहस बाटिस। आपन लम्मरी जग्गा कलक घरबास खेल बाटिस। जान पालक लाग बरसभर खाइ पी पुगाइक लाग बटैया खेतवा ज्वाटै पर्ना बाध्यता बाटिस। अस्त अस्त सोच्दी नतमस्त खुइटी दुनु हातले दर्शन करट। मल्किन्या दर्शन पनि गुमाइट। मल्किन्या ओह दिन से रिस्टे चुर रहट। सोना ओठिया धम्कै लागट। तैँले के गर्न खोजेको होस् बर्का? मैले तँलाई कति विश्वास गरेको थिएँ, तैँले विश्वासघात गर्ने। तिमी थारूहरूको बुद्धि कहिल्यै पुग्ने होइन। थारूको बुद्धि छैन शब्द सुन्ती कि सोहना चिरिङ गरी सुठेस्, जिउभर काँटा उछर जैठेस्। फेर शान्त होइट कोमल किनेक असिन घारी सुनका चक्क न बक्क हो जाइट। हजुर यी का कहट हो? मै त जान नि सेखट हुँ हजुरका बाट। धेरै नखरा नपार, सिधा कुरा भन्। तैँले बाली लुकाउँछस् होइन? तैँले असिना पानीले तोरी चुतेको भनेर किन ढाँटिस्? त्यस्तो त भएकै होइन। यत्रो धेरै उब्जनी हुन्छ, कहाँ लुकाउँछस्? किन यहाँ पठाउँदैनस्? यो कुरा मलाई यहीँनिर भन्। तेरो बारेमा तेरो कान्छा भाइले सबै कुरा भनिसकेको छ मलाई। ओसिन कहाँ रही हजुर? मै कब्बु झुट बोल्ल नि हुइटु। जत्रा उब्जनी हुइट हजुरका बागमा बढाक पठाइठु। पत्रा पानी पर्लक्क हो, लाई बिगर्लक्क हो। मै हजुर कनसे झुट बोल्क कहाँ पाइ मल्किने? भइगो भइगो, तेरो कुरा मलाई सुन्नु छैन। अबदेखि तँलाई त्यो जग्गा लगाउन दिन्न, कुरा साफ। ओसिक नाक हो हजुर, मै हात ज्वरटु। मर छोटी छोटी जहान बच्चाबाट मै हुकन कसिक पालमा। मै पाउ पर्तु, मै जिन छोरो दिनसे हुइले सेपे लगाइदेऊ मल्किने। तेरो सन्तान पाल्ने ठेक्का लिएका छौँ र हामीले अझै टाउकामा टेक्छस्? मल्किन्या बरबरैटी घरभित्र बैठट। मरे मरोस् मा साला थारू चोर साले, मेरै जग्गा मेरै सम्पत्तिमा राज गर्ने साला यो माओवादी हो। हाम्रो घर भत्काउने, गाउँबाट भगाउने यिनै थारू त हुन्। भोकभोकै मर्न देऊ सालेहरूलाई। सोहना बराबर मल्किनेका लागट निक्रटकी गएका मल्किन्या निक्रबे निकराट आप्ट झिसमिस अन्धार भेउ भिल रात वाकर्ते खैना बैठनक लाग पैसा फिनी रठेस, खाली बस भाडक लाग पैसा रठेस। कमलरिया लौर्या सोना गैल्की निगल्कैका मल्किने हेरा पठाइट। बाबु यहाँ बैठना ठाउँ बाँकी नाइ। बडा निरीह होक मसिन स्वरमा पुछट। अत्र सुन्टिकी कमलरिया बाबु आँखिमसे धरधर आँस हिर लाग्थिन्। उहीका डेक्का सोना आपन मन रुवाका निस्याकट वाकर सारा जिउ सारा पीडा आँस बनका गिर लाग्थिएस्। भिटर से आउका ट्यार आवाज आइट। छैन भन्दै दुनियाँको लागि बस्ने धर्मशाला हो र यो, गइहाल भन्दै। सोना सुन्टी रात ऊ बिना बोल्न आँस पोस्टी उठट। कमलरिया बाबु हेर्दै आपन डगर लागट। कमलरिया बाबु भाव होल जर्जरी ढेरतिर ठी आँखिकला ड्यारवाक निसक्ठी। मल्किने बोलट, छिटो आइज न, त्यत्रो भाँडा माझ्नु छ, लुगा धुनु छ, यो जुठो थाल उठा लैजा, किन मर्न नसके त पनि। द्वार ध्याम्म। उहीका नेपालगञ्ज छरछरै न होकैलेस, एकको रवास निवेठिएस। गुलरिया बस पार्कक लघु वाकर रिक्सा वा सङ्घरिया बैठिएस। उहीका सम्झट साइकल पैटिकी घर टाप ठोक्न सोच बनाइट। घरक आघा रोडमा घन्टौँ असे लागल पाछ भिन्ना पुगट। अरे यार का कर तोटु अद्रा जुन यहाँ कबैलु हो? ऊ एक लाख कैया प्रश्न करट। सोना बल्ल टल्ल मसिन स्वरमा जवाब दिएट। आज होइन यार, तुआर्थे साइकल बा हो। पहिला बताउ त यार, तँ काज आइल रहो? अह, सोना अपन पीडा अनाइनी स्याकट, सारा पीडा जबाक लील दारट। मर्ला गेठो साइकल खोज्देऊ न, घर छैन बा। मर्लरका बेराम्बा आम्बा पुग पर्ना होइटा। साइकल त बाहिर हो, आज यहाँ बैठ जाऊ का। रातिक 8 बजे लागल, कहाँ जइबो यार अट्रा रात? बिचमा बनफे परत काल भिन्सर जइ हो। नाइ हो मही जसिक फ्या जुवा पुग पर्ना बा गाई खन। बिना अनेक वाक ख्वाजल, तर सोना नाइसे नाइ निमानल। ऊ भिन्नक साइकल हठ्यारट, ऊ रप्टाइट भेट देखान। जसियक साइकल रप्टाइट ओसेक आँधी फे मजट, तर उहीका आँधीक प्रवाह निरठेस। कहिए मेरिक दुख पीर गरिबी रोग भुङ्से लर्का बिजय हो स्याकल बा। ओ मार फे आँधी उहीका रुवाका निसेक। ऊ होक होकेट मुख फोर्का रोइने साइकल चलाइट। बहिन छोटिया रहल बेला दाई बित गइलिन्। कुछ बरस पाछा बाबा बे संसार छोड्क चल गइलिन्। दुनु भैयन सोना बढाइल बौढाइल आपन भैयन सहरलक पढैलक सम्झट। भैयन भुक्ल रहल बेला और घर से भात मङ्लक खवैलक गु मुठ धुइलक सम्झट। तर तिहारमा शिकार खवैक लाग गुर्तले चिरै मर्लक सम्झट। तर आज आका ओकरा भैया मल्किने झुन पटोइला वहीँका महाजोर से पिरा होइटिस। वहीँका रिस नै डार ढुइटिस। ए समाजका ऊ झन रोइट। Cycle आपन रफ्तारमा रहट, पथरा खोली खाबाट कुछ पटानी पाइट, तगर भरसारा गाउँ निन कक्वारामा रहट, पुरा सुनसान। ऊ आँसका ढारमा बहटी रहट। अचानक साइकल टिपरमा रोक्ठेस। रातिक 2 बजल रहट। लौल पुरान घरमा ठिप ठिया बर्तहिन। ओत्रा रात फे मनै न गुनगुन आइट सुनट। कुछ गडबड बाकी कनास लग्ठेस। उसारा डुक बिस्राका आपन भैये घरमा बैठट। लालेक छावा पुरा लट्या सोका पथरिम बेहोस रठेस। उहाँ वाकर गोसिने पानीपट्टि गर्ने बिहान हकटेटी रठेस। बर्की छाइपे आइल रठेस। गुरुवा पछ्यौ कोन्टे पाटी बैष्टी रठ। लाल्या हो लालेक जन्नी तर मुरी झोक्रेल बरिम बैठल रठ। लाल्या सोहना अचानक बरिम असिन पसिन ड्याखट। ऊ भला खसट तर निस्याकट। वाकर आँखीमा पीडा होइस्ने छर्लङ्ग टेक पर्दैस। हाल खबर बुझ्ती साइट सोहना तुरन्त लर्या मचाइट। ओ राजापुर दक्तोर ठे छाव लैजाइ कहट। मर्थे एको पैसा नि हो, कसी करना हो। पैसा के चिन्ता नाल्या भन्दारी मर चिन्ह डक्टर हो। पैसा पाछा ढिले से हो जाई मान्दारी। निश्चित ब्या त मै सहयोग करम धानवन बेचका। पहिला छाव जीवाइ परल। गुरुवा पाटी बैसतिर ठ। होक्र दादु भैया लरियामा बेरम्मे लग राजापुर लग्ठ। सोना लरिया हाकट। लाल्या लर्कह सहर लरहट। घरी आपन लर्कह यारट। घरी आपन दादु ह। उइका डाडक ऊपर ओसिन हरकत करलकमा आपन से घिन लागटिस। बहुत भारी गल्ती करलकमा पस्टो लागटिस। भगवान हस आपन दादु ह गलत सोचलकमा आपन रिस उठटिस। ऊ घर फुटबेर अपने झगड खेल्लक। आपन दादुको उपर हात छोड्लक। मल्किन एकठे तथा नाम बोल्लकमा घिन लागटिस। आज आपन दादुमा भगवान ड्याखट लाल्या। भगवान आकर रट हाकटक नास लागटिस। आपन दादु कपारीमा भगवान सोचदार ड्याकटा ऊ रुवाई रुवाक निस्याकट। फोखोखे ट्रुइ लागट। तै काजे रोइट्या भैया। छावा कुछ न्यु हिस। सब ठीक हो जाइस। चिन्ता ना कर। आप त डक्टर ठे पुग जाइबी। मै माफ कर देऊ दादु। मै पापी हुइटु। मै तुहन बहुत दुःख देनु। मै माफ कर देऊ। मै तुनक बारेमा काका निकनु मल्किन थे। मै तुहार उपर हात छोड्नु। तुनक बारेमा जप्पे गलत कर खोज्नु। तर तु कब्बु नि मजा निकर्लो हमार लाग। तु भगवान हुइटो। दुनु से मिलकर बट्टे अलग अब दादु। ललपुरा अपन दादु उक्वार भिर पुगट। जसे दुनु दादु भैया उक्वार भिर थ। लड़का जाल खरट। दाई पानी पेटु। दुनु जे मुर्लुक कसे लड़का हेर्थ। आँखिम लड्या बहल रठिन। खुसीक आँच बहडेठ। 9 बरस बाजा दुनु जे सँग मुस्कुरैठ। मैघर कबिला भटया खेतवा भटकोई होनै दिरही। मर आपना लिखल भटकोई हो। हमार कार्यक्रम कसिन लागत अपना होकन मन पर कलसे हमन सल्लाह सुझाव देवी। ओ ये कार्यक्रम शेयर कैका सब्सक्राइब कैका हमन आगा बढ्न मौका देवी। जय गुरुबा।